रखे के सोच तनी घसिया तनी ठीक लागत है के बांध लेता नहीं लेके चल तनी माल गोरु खई है। कहल जाला बड़े पुत्र पिता के धर्म में आ खेती उपजे अपना कर में। प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम प्रणाम। गोस्वामी जी चैनल में रुआ सबके स्वागत बा। और आज हम सुबह सुबह खेती बाड़ी के सोहाई के विषय में एगो वीडियो बनैले बानी। सबसे निक बाटे सैया किसानी, खुश बानी कि घरवे में बानी, मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गईला के। प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम बाबू प्रणाम। खूब खुश रहा, आनंद रहा, एकदम मस्त रहा। अरे का हाल चाल बा जी? बस ठीक बा बाबू, अपन कुछ सुनावे के है। बड़ा सवेरे सवेरे ई मोथा के का एथी नोचता ने? अरे बाबू सोहनी चालू के पैदल बनी, जान जी है कि सोहनी के टाइम बा। तो सोहनी है कि सुबेरे सुबेरे आई आके तना दू चार धूर जौने सोहा जा। का करबो, इतना धान में सब घास कुल हो गई बड़ी सन। इस साला देखो तनी कि दिन पर दिन घसिया धानवा के दबले जाता। देखते बड़ा है कितना घास है, सब उखाड़ के वही ने फेंका दिया। इतना हो गई बा हमें झिरुआ मोथा कहीं कहीं सैया इतना कलसल बा कि ओकर का कहल जा। जितना बुझियो कि जितना डाई यूरिया खाद माराता नु जानल, सब के सब ई घसिए खींच लेता। घसिया खींच लेता, इनके धानवा के कुछ भेटात नहीं है। अच्छा कब बजे से आके सोहत नहीं रुआ? अरे बाबू का के बाद सुबह 5 बजे चलिए नहीं हाँ, आके कहनी है कि 2-4-10 दूध तनी सुहा जाओ। काहे कि भगवान तो कृपा कोई नहीं बड़े। अच्छा पानी वानी होता कि ना जी? अरे का देखते बड़े इतना उजरे उजरे कदर बड़ा भगवान की एकदम गर्दा गर्दा उड़ता। उनकर तो कृपा बा। इतना बारिश होता कि बाबू धूरा हो गया। देखत नहीं खकेंगन बैठल बनी खुरपी से सुहाता नहीं। अगर बारिश भई रही तो ये हाल लालू रही। बारिश भई रही तो एकदम फूल रही, माटी ढाका धक उखड़ाई। देखो तनी है यार, अरे कौन दुए धनवा पे पाइप बिछा गइल। धनवा के साला दाब दल बाधत रही पता नहीं है पूरा पाइप में धनवा के दाब दलवाई। जब धनवा जन टूट जाई फिर सीधा होई हैं वे बताई यते नु बा पूरा एकदम लंबा बिछा दल वालो धान के धनवा के झुरुए झुरुआ पर। हई देखियो, अरे दादा हो एक से एक आदमी बाड़े जा। कौन दू घसिया है मेड़िए पर रख दल। लोग आई जाई ते घसिया कहाँ गिरी, सब खेते में न गिरी। अच्छा बाबा, सोहला से का फायदा बा जी? बाबू जान ये सोहला से यह फायदा बा कि पहले तो घास खेत में जौन भी खर पतवार बा वो बहुत बढ़िया से मैंने निकल जाला। दूसरा कि अगर खुरपी से सोहता रह चाहे हंसुआ से, तो खुरपी से सोहला से ही फायदा बा कि जौन माटी बा जाके फसल के आगे पीछे मैंने जितना भी जौन बा झूर के आगे पीछे थोड़ा नरम हो जाला। तो नरम हो जाला ओकरा बाद से बारिश होई तो मटिया फूल जाई तो एक तरह के खाद के काम करला जानल। ओकरा बाद मानी कि अपना से सोहला से होला कि जौन भी घास खर पतवार एकदम बढ़िया से निकल जाई। आ जौन भी खर पतवार बा घास जौन भी बा माल गोरु के 2-4 गो लहना हो जाला। इहे एगो फायदा बा। ये महाराज दुनिया कहाँ से कहाँ चल गईल, और वो अभी मोथे उखाड़ा तने काहे न कि कोनो रासायनिक लिया के छीट उट देत कि सब घास जड़ उड़ा जाओ। बाबू का कहब, कहल जाला कि समय बलवान तो गधा पहलवान जानल कि ना बबुआ। अरे रासायनिको वही जा काम करेला नु जहाँ ओकरा काम करे के होला। सबे बनले के संगाती होला हो। जब खेतवा में पानी रही तबे उ एथियो काम करले केमिकल हो, आ ना तो हे सुखार में वो काम ना करी हो। सुखार में एक ही उपाय बा सोहनी। ना सोहब तो कौनो केमिकल मरबा कामे ना आई। बुझो देखनी है ना अगल बगल बहुत लोग मरले बा। देखो ना कितना जोखड़ल बा घास इनका लोग के। यही से चुपे चुपे आवो, आराम से सुबेरे सुबेरे आवो। सुबेरे 5 बजे अगर समय बा तो 5 बजे निकला आवो, 3 घंटा बैठ के सुहा 2-4-10 दूर आराम से 10 दूर इकट्ठा सुहा जाई। काम तो बहुत बढ़िया करतनी। घास सारा सोई साही के दे धो दिल बनी। एगो बात बताई कि खेत में कौन कौन घास बाड़ी सन ज्यादातर जौन कि बिहार यूपी में पावल जाता
खेत सोहाई के टाइम मिलता? बाबू देखो, सबसे पहले तो ई खेतवा में इतना झिरुआ हो गइल बड़ी सन रही, पूरा झिरुआ हो गइल बड़ी सन। ओकरा बाद देखो तो आदे मोथा हो गइल बा, आदे हजे तो रही मोथा कितना कलसल बा, मोथा बा। ओकरा बाद देख सकत रहे साई के, साई हो जात रहनु साई। ओकरा बाद कहीं कहीं देखबो तो दूबो बा, दूब साई। ओकरा बाद ए खेतवा में कहीं कहीं हुकवा एगो होला। हई बानू एमे बड़ी गर्मी होला ए बाबू, ई धान लोग के जरा देला के हुकवा कहल जाला। बाद में एमे फूल होई, गाज होला, ते ई बड़ी गरम घास हो। तो ई कुछ सब ई धान के दाबे वाली घास है सन। देखिए सकत रहे इतना कुल घास बा में। आगे चलो दिखाओ तनी कितना एमे साई होई बा, जानलो। अब हई देखो ना, पूरा साइए बा। हई एरिया में देखबो हई साई, पूरा साइए हो। कितना काट के दिखाई साई करे, हई देखो। बताओ ऐसा ऐसा साई रही खेत में, तो सरऊ खेत का उजियई हई हाथ से उखड़े मान के बा हो। आय तू ही बताओ तो तनी, माने कि तू तो नया जमाना का लड़का हुआ। तू लोग ते घड़ी साट दली आवता लोग केमिकल आ शॉट दे मार देता रहो। केमिकल के औकात बा हई के जगावे के, खाली एक फूलवे पर मरी, बाकी फिर डंठिया वही न रही। तनी मुनी पानी पाई नु तो फिर कलश जाई, आ कलश जाई तो धके दाब दी फिर धान के जात रहनु का कहल जाए। इतना घास हो गइल बा बबुआ, मन मान जाता खेत से। लेकिन कोनो बात नहीं है, का कहल जाए। खेती गृहस्थी बाबू मेहनते के चीज हो। आ कहल जाला कि अथी कहल जाला, जितने मेहनत करबन न खेती में उतने अथी होई। कहल जाला बड़े पुत्र पिता के धर्म में, आ खेती उपजे अपना कर में। तो कर्म अपन कर्म सही रही या मेहनत करब तबे जाके ई खेती में दू चार गो फसल होई। अच्छा, वह सोहनी करतानी तो एकरा खातिर कौन कौन हथियार लागी जौना से ई खेत के सोहनी होई, तनी बताई तो। बाबू खेत के सोहाई खातिर दू गो हथियार के जरूरत होला। पहला तो एगो खुरपी आ दूसरा एगो हंसुआ। तो हम दोनों हथियार लेके आइल बनी, काहे कि कवना के कब जरूरत पड़ी वो हम वहीं जानत तनी। तो पहले जान जा खुरपी के बारे में। खुरपी जौन होला देखते बड़ा ई लोहा के बनावल जाला, एगो बेंट लागेला एमे लकड़ी के, आ या नाद दाल लगा के पूरा एकदम टाइट कर जाला ताकि ई निकली ना। तो खुरपी के काम ई हो कि जौन खेत देखत रहनु, खेत में जौन घास जौन भी खाद बा जौन है धरतिया में जमीनिया में सटा रहेला, जैसे दूब हो गल, देखेबे कर लगी दूब कितना पसर रहेला। तो दूब के तू हंसुआ से तो काटल संभव बा ना, हंसुआ से तो कटबा ना, गणासी से कटबा ना, टांगी से कटबा ना। आ खूब खुशिया में तो कुदारी से छिलब, तो कुदारी माने कि धान के खेत में तो कुदारी चली ना। तो ओकरा खातिर का जरूरत पड़ी, खुरपी। तो खुरपी जौन हवे ई बुझ जा कि सोहाई खातिर सबसे बड़का हथियार है बाबू। हमनी के देहाती में एकरा के सोहाई कहनी जा, कितना लोग कहेला कि हिंदी में एकरा के निराई कहल जाला, खेत के निराई, ठीक बा। तो सोहनी कर तनी देख लो खुरपी के कमाल। खुरपी ही कर सकता काम, एकरा अलावा दोसर केहू ना करी बाबू। हई देखो कितना हई माल निकालत हई। एकरा के छोड़ के टांगी के बस के बात बका हो। देखबो टांगी निकाल दी है कि हंसुआ निकली है, केहू ना निकाली बाबू। जब निकाली तो खुरपी निकाली। देखो ई माल बाबू, बाबू बहुत भल सोहाई। दिन के 9 बज गए, जानल। भूख वूख लागल बा, अब आत्मा करत नहीं के सोहे के। तो सोहे तरे जन घास उस बा निकालल जा, लेकिन फेंके के सोच तनी घसिया तनी ठीक लागत है। एकरा के बांध ले तनी आ लेके चल तनी माल गोरू खई है। आ ओकरा बाद तनी स्नान ध्वान होके, स्नान ध्वान हो जावत तो ओकरा बाद से तनी भोजन पानी होके। घास तो बड़ी बढ़िया बा।
जाई देखत ना